बाबूजी कहे भोजपुरिया किंग पावर स्टार पवन सिंह ऐसा एगो दर्दनाक गाना लेके आई बड़न भाई। अगर तू गाना सुन ले बनो तार हाथ में करो या खड़ा हो जी काहे कि गाना में इतना फील बा इतना इमोशन बन भाई सुनने के बाद तारा से रहल ना जी पवन सिंह गाना जरूर सुनबो दुनिया के मेला में काहे कि गाना एक पीस बा पवन सिंह के भाई जब पवन सिंह गा देवेला गाना तो गाना खराब ना होखेला। बहुत अच्छा गाना बटे हमार कहला पे एक बार पवन सिंह के गाना सुनो जब भैया गाना बहुत मस्त लगता है। वो गाना के नाम हो बाबूजी। पावर स्टार पवन सिंह गाना में वैसा एक्टिंग कइले बड़न भाई उनकर चेहरा पर सारा रिएक्शन देखे के मिलता बाबूजी। हमार विश्वास नहीं है तो भाई एक बार गाना सुनो पवन सिंह के सुर म्यूजिक सही बा लाजवाब गाना बा। और गाना के लिए थोड़े प्यारे लाल यादव जी और गाना के म्यूजिक कइले बड़े रजनीश मिश्रा और गाना में फीचरिंग कइले बड़ी आस्था सिंह। लेकिन इस सूर्यवंशम फिल्म के पवन सिंह के गाना हटे लेकिन इतना दर्द भरल बन गाना में भाई पवन सिंह दिल जीत लेने के बाद अंगुरी धरा के हमके और वो गाना सुने बनो तार हाथ में करूँ या खड़ा हो तार आँख में से आंसू भी आ सकेला कैसे कि गाना बहुत ही ज्यादा फील करके पवन सिंह कइले बड़न गाना वैसा पवन सिंह लाइल बड़न भाई कैसे गाना वायरल होकी कैसे गाना में दम बा। अब पवन सिंह के आवाज से कोनो गाना आवे तो गाना खराब ना होखेला। बहुत बढ़िया गाना बा।